अपने सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अभी पर्व के मौसम चल रहा है। आज अक्षय नवमी है, एकरा धात्री नवमी, कुष्मांडा नवमी और औरा नवमी के नाम से भी जानल जाए। आज के दिन औरा के पेड़ के नीचे धात्री देवी और दामोदर माने विष्णु भगवान के पूजा कल जाए। आज के दिन गंगा नहान के भी बड़ी महात्म है। आज के दिन लोग औरा के पेड़ के नीचे खा हथन, पिया हथन और भतुआ में सोना रुपया पैसा रख के गुप्त रूप से दान करा हथन। अक्षय नवमी के बड़ी महात्म है। महाराष्ट्र में अभियो उठापटक जारी है। सरकार बनावे में देरी ले भाजपा जिम्मेवार है, ई कहलक है शिवसेना के प्रवक्ता संजय राउत। एगो सूत्र के ई भी मानना है कि महाराष्ट्र में गडकरी भी बन सका था मुख्यमंत्री। भारत के राजधानी दिल्ली में प्रदूषण के समस्या ज्यों के त्यों बनल है। प्रदूषण के समाधान ले और इवन नंबर से गाड़ी चलावल जा रहा है। एकरा तहत दिल्ली के मुख्यमंत्री कल अपन गाड़ी से न जाके एगो मंत्री के गाड़ी पर चढ़ के ऑफिस गेला। उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया तो साइकिल के सवारी करके अपन ऑफिस तक गेला। पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश के मुख्य सचिव के सुप्रीम कोर्ट पराली जरावे के मामला में तलब कैलक है। बिहार में भी हवा प्रदूषित हो रहा है। राजधानी पटना में सरकार घोषणा कैलक है कि 15 साल पुरान गाड़ी अब रोड पर न चलत। पटना में भी पुआल जरावे पर रोक लगल है। अपन गया जी के भी हवा दिन पर दिन प्रदूषित हो रहा है। जम्मू कश्मीर के लाल चौक पर आतंकवादी ग्रेनेड हमला में एगो आदमी के मौत हो गई और औरत मर्द पुलिस के जवान मिला के कुल 35 गो घायल हो गए। 30 हजारी कोर्ट के लेके देश में जगह जगह पर वकील साहब हंगामा कर रहा है। भारत मुक्त व्यापार समझौता से बाहर रहा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आरपीईपी शिखर बैठक के संबोधित करी कहलन कि भारत आरपीईपी में शामिल न होए। अयोध्या में पोस्टर रैली प्रदर्शन पर कोर्ट के आदेश आवे तक रोक रहा। चुनाव से पहले झारखंड में विपक्षी सभा के करारा झटका लगल है। वहां बाबूलाल मरांडी अगले चुनाव लड़े के घोषणा कैलन है। नालंदा के हिलसा स्थित सूरज मंदिर में आयोजित गए सामाजिक चित्र प्रदर्शनी में भाग लेने वाला 300 बाल चित्रकार के सम्मानित कैल गए। अखिल भारतीय किसान संघर्ष समिति नवादा इकाई प्रजातंत्र चौक पर किसान विरोधी समझौता लेल प्रदर्शन कैलक। गया केंद्रीय विद्यालय 2 के मिलल राष्ट्रीय स्तर पर लघु नाटिका प्रतियोगिता में तीसरा स्थान। केंद्रीय विद्यालय 2 के लैकन जैनेन्द्र कुमार मालवीय के लिखल नाटक अग्रसोची सदा सुखी के मंचन कैलन। ई नाटक के निदेशक जैनेन्द्र कुमार मालवीय हलन। गोपाष्टमी महोत्सव 2019 के आयोजन श्री गया गौशाला में करल गए। गया गौशाला के 131वां वार्षिकोत्सव के अवसर पर बिहार सरकार के कृषि, पशुपालन एवं मत्स्य विभाग के मंत्री डॉक्टर प्रेम कुमार कहलन कि श्री गया गौशाला के कायाकल्प कैल जाए। उ ई भी घोषणा कैलन कि बिहार में चले वाला दूसर गौशाला के भी सरकार मदद कर रहा है। ई अवसर पर श्री गया गौशाला में कवि सम्मेलन के भी आयोजित कैल गेल। जेकरा में गया जी के कवि सुरेंद्र सिंह सुरेंद्र, शिवबचन सिंह, डॉक्टर रामकृष्ण संजीव, डॉक्टर रश्मि प्रियदर्शनी, कन्हैयालाल मेहरवार, मनीलाल आत्मज सहित दर्जन भर कवि भाग लेलन। दिग्गज Formula One driver Lewis Hamilton जीतलन छठा विश्व खिताब। अब ऊ सुमाकर से एक खिताब पाछे हथ। भारत के महिला क्रिकेट टीम दूसरा वनडे अंतर्राष्ट्रीय मैच में वेस्ट इंडीज के 53 रन से हरा देलक। अब ऊ 3 मैच के सीरीज में 1-1 के बराबरी कर लेलक है। आज अच्छे नौमी है। एक बार फिर से अपने सब मगहिया भाई के अच्छे नौमी के बधाई और चली चले सभे के राम राम।